हेलो फ्रेंड्स, वेलकम टू एसन स्टडी क्लासेस। तो बर्तमान आज आम डिस्कसन करवा प्लस टू सेकेंड ईयर पिला माने प्लस टू सेकेंड ईयर हिस्ट्री जो एग्जाम हेबो काली ताहार आम एमसीक्यू प्रश्न डिस्कसन करवा। तो यूनिट 4 रु पिला माने आज आम एमसीक्यू प्रश्न डिस्कसन करवा, जहाँ फल यूनिट 4 रु 5टी प्रश्न आसीबो एमसीक्यू प्रश्न। एवं यह जदि देखिबो एही भिडियोटी जदि देखिबो पिला माने निश्चित भाव में 5 रु 5टी ठीक करि पारिबो। तो यहाँ डिस्कसन करने पूर्वर जो मैंने भी आमर चैनल को नुआ देखुंत सब्सक्राइब करनी एवं नोटिफिकेशन बा बेल आइकन को ऑल कर दिंतु, जहाँफल मुझे एमती वीडियो अपलोड करी ता तुरंत तुम मान पाखे जाई नोटिफिकेशन टी पहुँची जीवो। एवं जो मैंने आमर प्लस टू व्हाट्सएप ग्रुप रे जॉइन होई नांती से माने कौन करेंगे ना यही वीडियो कमेंट बॉक्स को ओपन करेंगे एवं सेटारे गोटे लिंक टी दिया जाइछि ताहाकु क्लिक करी आमर प्लस टू व्हाट्सएप ग्रुप रे जॉइन होई जीबी। तो देखो एवं पिला माने वीडियो टी गोटे लाइक करिनियो, जहाँ फल मते भी भल लागिवो। तो देखो प्रश्नटी रही अछि कोन ना 2 नंबर प्रश्न पारिके देखो पिला माने 2 नंबर प्रश्न, चिरस्थायी बंदोबस्त प्रचलन क्षेत्र में क्यों इंग्रेज शासनकर्ता लॉर्ड कॉर्नवालिस को सहायता करथिले। तो चिरस्थायी बंदोबस्त जितेबले प्रचलन हैला सेतेबले इंग्रेज शासनकर्ता लॉर्ड कॉर्नवालिस को सहायता करथिले क्यों इंग्रेज सरकार। तो किए करथिले ना सर जॉन शोर करथिले। तो पिला माने आंसर ऑलरेडी लिखा होची ताहाको मु खाली पढ़ी दोची। तो ऑप्शन गुडा को हमें डिस्कशन करबा नहीं काहे ना पिला माने लेट ही पारिबो। तो आमे खाली आंसर गुडा को डिस्कशन करबा। तो यार उत्तर कोन ना सर जॉन शोर। तापर देखो 3 नंबर प्रश्न, केबे भारत रे रेलपथ निर्माण कार्य आरंभ होइतिला। तो केबे होइतिला ना 1850 ख्रीष्टाब्द रे होइतिला। तापर 4 नंबर प्रश्न देखो 4 नंबर प्रश्न, केबे बॉम्बे रु थाने पर्यंत रेलपथ चलाचल करितिला। तो पिला माने बॉम्बे रु थाने केबे होइतिला ना 1853 ख्रीष्टाब्द रे रेल चलाचल होइतिला थाने रु बॉम्बे रु थाने। तापर नेक्स्ट प्रश्न देखो 5 नंबर प्रश्न 5 नंबर प्रश्न रे कहिछि पिला माने देखो केबे डाक आईन प्रचलित होइतिला। डाक आईन केबे प्रचलित होइतिला ना 1854 ख्रीष्टाब्द रे डाक आईन प्रचलित होइतिला। तापर 6 नंबर प्रश्न, क्यों इंग्रेज जनरल झांसी पिला माने क्यों इंग्रेज जनरल झांसी अधिकार करथिले क्यों इंग्रेज जनरल झांसी अधिकार करथिले। तो जनरल ह्यूरोज पिला माने यार उत्तर कोन जनरल ह्यूरोज झांसी अधिकार करथिले। तापर देखो 7 नंबर, केबे लॉर्ड कॉर्नवालिस चिरस्थायी बंदोबस्त प्रचलन करथिले। मोस्ट इंपोर्टेंट प्रश्न पिला माने पूरा पूरी भाव में पिला माने पढ़िबार चांस अछि ना केबे लॉर्ड कॉर्नवालिस चिरस्थायी बंदोबस्त प्रचलन करथिले। तो केबे करथिले ना 1793 पिला माने 1793 ख्रीष्टाब्द रे लॉर्ड कॉर्नवालिस चिरस्थायी बंदोबस्त प्रचलन करथिले। तो पिला माने चिरस्थायी बंदोबस्त 1793 ख्रीष्टाब्द रे लॉर्ड कॉर्नवालिस बंदोबस्त करथिले। तो आहाकू पिला माने बुले बंके मध्य एही प्रश्नटी पचरा जाय पारे ना केमिति 1793 ख्रीष्टाब्द रे किए चिरस्थायी बंदोबस्त प्रचलन करथिले। तो किए लिखिबो ना लॉर्ड कॉर्नवालिस चिरस्थायी बंदोबस्त प्रचलन करथिले। तापर देखो नेक्स्ट प्रश्न 8 नंबर प्रश्न, रयद्वारी भू राजस्व बंदोबस्त कहा सहित करा जायथिला। तो रयद्वारी भू राजस्व बंदोबस्त कहा सहित करा जायथिला ना कृषक मानक सहित करा जायथिला। हला पिला माने कृषक मानक सहित करा जायथिला। तापर नेक्स्ट प्रश्न देखो, क्यों अंचल रे रयद्वारी भू बंदोबस्त प्रचलन कर जायथिला केउठारी ना मांद्राज बॉम्बे एवं सिंधु प्रदेश रे एही तीनोटी जगह रे रयद्वारी भू बंदोबस्त प्रचलन करा जायथिला केउठारी मांद्राज बॉम्बे और सिंधु प्रदेश रे। तापर देखो 10 नंबर प्रश्न, मोहरवाली व्यवस्था सह के जड़ित थिले। मोहरवाली व्यवस्था किए थिले ना होल्ड मैकेंजी थिले। तापर देखो 11 नंबर प्रश्न, उत्तर प्रदेश रो अवध जिल्ला रे केउ प्रकार राजस्व व्यवस्था प्रणयन करा जायथिला। तो उत्तर प्रदेश रो अवध जिल्ला रे केउ प्रकार राजस्व व्यवस्था प्रचलन करा जायथिला ना तालुकदारी व्यवस्था। तो याकू सुनि दियो पिला माने काली जदि पिला माने प्रश्न आसे ताले निश्चित भाव में उत्तर मन पड़िबो। तो देखो 12 नंबर प्रश्न, किए जमीदार मानक सहित पंचवार्षिया योजनार बंदोबस्त करथिले। तो पिला माने देखो दुईटी प्रश्न अछि पंचवर्षिया एवं 10 वर्षिया यही दुईटी प्रश्न को अधिक ध्यान देथिबो। तो किए जमीदार मानक सहित पंचवर्षिया योजना बंदोबस्त करथिले ना किए करथिले लॉर्ड वारेन हेस्टिंग किए करथिले लॉर्ड वारेन हेस्टिंग करथिले। तापर देखो
ଚିରସ୍ଥାୟୀ ବନ୍ଦୋବସ୍ତରେ କେଉଁ ପଦ୍ଧତିରେ ରାଜସ୍ୱ ଆଦାୟ କରାଯାଉଥିଲା? ତ ଚିରସ୍ଥାୟୀ ବନ୍ଦୋବସ୍ତରେ କେଉଁ ପଦ୍ଧତିରେ ରାଜସ୍ୱ ଆଦାୟ କରାଯାଉଥିଲା? ତ ଉତ୍ତର ଦେଖ, କମ୍ପାନୀ ଜମିଦାରଙ୍କ ଦ୍ୱାରା କୃଷକମାନଙ୍କ କର ଆଦାୟ କରାଯାଉଥିଲା। ତ ପିଲାମାନେ ଖ ନମ୍ବର ଉତ୍ତର ଅଛି ଦେଖ, କମ୍ପାନୀ ଜମିଦାରମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା କୃଷକମାନଙ୍କ ଠାରୁ କର ଆଦାୟ କରାଯାଉଥିଲା। ତାପରେ ଦେଖ ନେକ୍ସଟ ପ୍ରଶ୍ନ, 14 নম্বর প্রশ্ন, কেতে খ্রিস্টাব্দরে ভারতের টেলিগ্রাফ স্থাপিত হয়েছিল? তো কেতে খ্রিস্টাব্দরে হয়েছিল না 1853 খ্রিস্টাব্দরে হয়েছিল। কেবে? 1853 খ্রিস্টাব্দরে টেলিগ্রাফ স্থাপিত হয়েছিল। তারপরে দেখো, কেবে গ্র্যান্ড টং রোড নির্মিত হয়েছিল? গ্র্যান্ড টং রোড কেবে পিলা মানে না 1839। ক নম্বর 1839 মସିହାରେ গ্র্যান্ড টং রোড নির্মিত হয়েছিল। তারপরে 16 নম্বর প্রশ্ন দেখো, কর্নওয়ালিস কেবে 10 ବର୍ଷିଆ ବନ୍ଦୋବସ୍ତ ଆଇନ ପ୍ରଚଳନ କରିଥିଲେ? 10 ବର୍ଷିଆ କିଏ କରିଥିଲେ? କର୍ଣ୍ଣୱାଲିସ କରିଥିଲେ। 5 ବର୍ଷିଆ କେବେ ହୋଇଥିଲା ମନେ ରଖିଲ? ଏବେ କର୍ଣ୍ଣୱାଲିସ 10 ବର୍ଷିଆ ବନ୍ଦୋବସ୍ତ କେବେ ପ୍ରଚଳନ କରିଥିଲେ? ଦେଖ, ତ 10 ବର୍ଷିଆ କେବେ ହୋଇଥିଲା ନା 1799 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ହୋଇଥିଲା। କେବେ? 1799 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ 10 ବର୍ଷିଆ ବନ୍ଦୋବସ୍ତ ହୋଇଥିଲା। ତାପରେ 17 নম্বর ପ୍ରଶ୍ନ ଦେଖ, ইংরেজ অফিসর সার টমাস মুনরো কেউঠারে রোয়দারি ব্যবস্থা প্রচলন করেছিলেন? তো কেউঠারে না মান্দ্রাজ ঠারে সে রোয়দারি ব্যবস্থা প্রচলন করেছিলেন। তারপরে 18 নম্বর, কেবে লর্ড কর্নওয়ালিস পূর্ব বিভাগ পিলামানে পূর্ত বিভাগ গঠন করেছিলেন? কেবে লর্ড ডেলহাউসি পূর্ত বিভাগ কেবে গঠন করলে না 1854 মସିହାରେ କରିଥିଲେ। কেবে? 1854 মସିହାରେ କରିଥିଲେ। তারপরে 19 নম্বর প্রশ্ন দেখো, কেবে সিরহিন্দ কেনাল শুভারম্ভ উদ্ঘাটন হয়েছিল? কেবে সিরহিন্দ কেনাল শুভ উদ্ঘাটন হয়েছিল পিলামানে? তো এর উত্তর হচ্ছে 1882 মସିହାରେ সিরহিন্দ কেনাল শুভ উদ্ঘাটন হয়েছিল। তারপরে 20 নম্বর, শিল্প বিপ্লব পরে কেবে প্রথমে ইংল্যান্ডে রেল চলাচল আরম্ভ হয়েছিল? শিল্প বিপ্লব পরে কেবে না 1825 মସିହାରେ। কেবে? 1825 মସିহাରେ ইংল্যান্ডে রেল চলাচল আরম্ভ হয়েছিল শিল্প বিপ্লব পরে পিলামানে। তারপরে 21 নম্বর, কেবে কলিকতা ঠারু রানীগঞ্জ আড়কু 60 কিলোমিটার লম্বরে রেলপথ নির্মিত হয়েছিল? কেবে হয়েছিল? 1854 মସିହାରେ। কেবে? 1854 মସିহাରେ কলিকতারু রানীগঞ্জ আড়কু 60 কিলোমিটার লম্বর রেলপথ নির্মিত হয়েছিল। তারপরে দেখো, কেবে মান্দ্রাজ আরকোট রেলপথর শুভারম্ভ হয়েছিল? মান্দ্রাজ এবং আরকোট কেবে শুভারম্ভ হয়েছিল না 1856 মସିহাରେ হয়েছিল। তো দেখো উপরে কোণ লা না কলিকতা ঠারু রানীগঞ্জ আড়কু 60 কিলোমিটার কেবে হয়েছিল? 1854 মସିହାରେ হয়েছিল। তারপরে মান্দ্রাজ এবং আরকোট রেলপথ কেবে হয়েছিল? 1856 মସିহাରେ হয়েছিল। 54 পরে পিলামানে 2 বর্ষ পরে 56 পরে হয়েছিল। তারপরে 23 নম্বর, কেউ চাষর উন্নতি পাই কোর্ট অফ ডাইরেক্টর আমেরিকীয় বিশেষজ্ঞ মানুষ ভারতକୁ পঠাইଥିଲେ? তো কেউ চাষ পাই না কপা চাষ পাই। কেউ চাষ পাই? কপা চাষ পাই পিলামানে পঠাইଥିଲେ। তারপরে 24 নম্বর দেখো, কাহাকু ভারতীয় রেলপথর জনক রূপে অভিহিত করা যাইছি? না লর্ড ডেলহাউসিକୁ ଭାରତୀୟ ରେଲପଥର ଜନକ ରୂପେ ଅଭିହିତ କରାଯାଇଅଛି। 25 নম্বর প্রশ্ন দেখো, ইস্ট ইন্ডিয়া কোম্পানি কেবে বঙ্গবিহার ওড়িশার দেওয়ানি লাভ করিଥିଲା? 1765 কেবে? 1765 খ্রিস্টাব্দরে ইস্ট ইন্ডিয়া কোম্পানি বঙ্গবিহার ওড়িশার দেওয়ানি লাভ করিଥିଲା। তারপরে 26 নম্বর প্রশ্ন, কেউ বন্দোবস্ত অনুযায়ী রয়েত ମାନଙ୍କ ଠାରୁ প্রত্যক্ষ ভাবে রাজস্ব আদায় କରାଗଲା? তো কাହାର না রয়েতবাড়ি বন্দোবস্ত অনুযায়ী রয়েত মানଙ୍କୁ প্রত্যক্ষ ভাবে রাজস্ব আদায় କରାଗଲା। তারপরে 27 নম্বর দেখো, কেউ বর্ষ পঞ্জাবে সামরিক আইন জারি জানিওয়ালা বাগ হত্যাকাণ্ড মন্টেগু চেসফোর্ড শাসন প্রভৃতি প্রতারণা ও অনুমানিক ঘটনা গোটিয়ে পরে গোটিয়ে ঘটি যাইଥିଲା? কেবে? 1919 এই প্রশ্নটি পিলামানে ইম্পর্টান্ট নুহে, হলে বি পিলামানে দেখি দেই থাও। তারপরে দেখো 28 নম্বর প্রশ্ন, রাওলাত আইন কেবে প্রণীত হয়েছিল? ইম্পর্টান্ট প্রশ্ন পিলামানে। রাওলাত আইন কেবে প্রণীত হয়েছিল? 1919 খ্রিস্টাব্দরে। কেবে? রাওলাত আইন 1919 খ্রিস্টাব্দরে প্রণীত হয়েছিল। তারপরে দেখো 29, ভারতীয় জাতীয় কংগ্রেস কেবে জন্ম হয়েছিল? মোস্ট ইম্পর্টান্ট প্রশ্ন, এক্সামে ন আসলে মধ্যে পিলামানে এই প্রশ্নটি মনে রখি থাও না ভারতীয় জাতীয় কংগ্রেস কেবে জন্ম হয়েছিল? পিলামানে আগকু আহুরি এমিতি প্রশ্ন নাই, এই প্রশ্নটি বহুত জায়গায় পড়ি থাকে। তুমি কম্পিটিটিভ এক্সাম মানে দেওয়া যদি চাহুছ তাহলে এই প্রশ্নটি আসি থাকে না ভারতীয় জাতীয় কংগ্রেস কেবে জন্ম হয়েছিল? তো কেবে হয়েছিল? 1885 খ্রিস্টাব্দরে হয়েছিল। কেবে? 1885 খ্রিস্টাব্দরে কংগ্রেস জন্ম নেইছিল। তারপরে দেখো
30 নম্বর প্রশ্ন জাতীয় কংগ্রেসর কেউ অধিবেশନରେ ইংরেজ সরকারଙ୍କ বিরুদ্ধে অসহযোগ প্রস্তাব গৃহীত হয়েছিল? তো জাতীয় কংগ্রেসর কেউ অধিবেশନରେ ইংরেজ সরকারଙ୍କ বিরুদ্ধে অসহযোগ প্রস্তাব গৃহীত হয়েছিল? তো কেবে নাগপুর অধিবেশନରେ। কেউটারে? নাগপুর অধিবেশନରେ জাতীয় কংগ্রেস ইংরেজ সরকারଙ୍କ বিরুদ্ধে অসহযোগ প্রস্তাব গৃহীত হয়েছিল। তারপরে 31 নম্বর প্রশ্ন কেবে অসহযোগ আন্দোলন আরম্ভ হয়েছিল? অসহযোগ কেবে হয়েছিল? কালি কইଥିଲି পিলামানে যে লং কোশ্চিন গুড়াক মু দেই সারিছি অলরেডি পিলামানে যে দেখি না হিস্ট্রির প্লে লিस्ट को जातु और देखु मु अलरेडी समस्त लंग क्वेश्चन आंसर प्रोवाइड कर दे सारी और डिस्कसन से पाने 1 मार्किया 2 मार्किया 3 मार्किया से अच्छी तो से गोटे पाने देख असहयोग आंदोलन आरंभ केवे होता से कही ना 1920 ख्रीष्टाब्द असहयोग आंदोलन होता। देख 32 नंबर प्रश्न 32 नंबर प्रश्न रे अच्छी महात्मा गांधी कहीं असहयोग आंदोलन को स्थगित रखी कहीं ना चौरी चौरा हिंसाकांड महात्मा गांधी चौरी चौरा हिंसाकांड असहयोग आंदोलन को स्थगित रखी देख नेक्स्ट प्रश्न सन्यासी विद्रोह सहित संपृक्त थिबा फकीर माने क्यों सूफी संप्रदाय आसी तो महारी संप्रदाय आसी 34 नंबर प्रश्न देख किए सन्यासी विद्रोह मुख्य नेता थिले? इंपोर्टाट प्रश्न किए सन्यासी विद्रोह मुख्य नेता थिले? ना मंजू शाह थिले। मजनू शाह लिखाई पे मंजू शाह हे मंजू शाह थिले। देख 35 नंबर प्रश्न 1817 ख्रीष्टाब्द पाइक विद्रोह नेतृत्व किए नहीं? मोस्ट इंपोर्टाट प्रश्न समस्ते जानी ना बक्सी जगबंधु नहीं। पाइक विद्रोह नेतृत्व किए नहीं खोर्धारे? ना बक्सी जगबंधु 1817 ख्रीष्टाब्द पाइक विद्रोह पिलाने पाइक विद्रोह नेतृत्व नहीं थिले। 36 नंबर प्रश्न कृष्णचंद्र सिंह बक्सी जगबंधुंकर क्यों जमीदारी दखल करने? रोडंग जिला को सीमाने से कृष्णचंद्र सिंह जमीदारी दाखल करने क्यों रोडंग ठारे। देख नेक्स्ट प्रश्न किए ब्रिटिश सरकार निकट में अनुसंधान कमिटी रिपोर्ट दाखल करते? किए? ना यूआर करते पे। 38 नंबर प्रश्न निर्मुक्त क्यों वर्ष सांताल विद्रोह होता? क्यों वर्ष होता? 1855 ख्रीष्टाब्द सांताल विद्रोह होता। देख नेक्स्ट प्रश्न क्यों विद्रोह रे सांताल विद्रोह ध्वनि झंकृत होता? ना पावना विद्रोह रे पिलाने सांताल विद्रोह ध्वनि झंकृत होता। नेक्स्ट प्रश्न निर्मुक्त क्यों ख्रीष्टाब्द खोर्धार पाइक विद्रोह संगठित होता? केबे होता? आम 2-3 पर पे डिस्कसन करथिला ना 1817 ख्रीष्टाब्द खोर्धा विद्रोह पाइक विद्रोह बा खोर्धा विद्रोह संगठित होइथिला। नेक्स्ट प्रश्न निर्मुक्त क्यों व्यक्ति खोर्धारे संगठित पाइक विद्रोह नेतृत्व नहीं किए नहीं? ना बक्सी जगबंधु विद्याधर महापात्र पिलाने नाटी पिलाने 2 मार्क में आसी थाए ना बक्सी जगबंधु पूरा नाम कौन? ना बक्सी जगबंधु विद्याधर महापात्र भ्रमरवर राय। तो देख नेक्स्ट प्रश्न खोर्धा राजा निकट में बक्सी जगबंधु विद्याधर निमुक्त क्यों पदवी चाकरी करते? खोर्धा राजा निकट में बक्सी जगबंधु क्यों चाकरी करते? ना सेनापति भाव में पिलाने से चाकरी करते सेनापति बक्सी अर्थात कौन? ना सेनापति। देख नेक्स्ट प्रश्न निर्मुक्त क्यों मसीह जगबंधु बक्सी जगबंधु तांकर समस्त निष्कर जमी हराई केबे तांकु पिलाने जमीर बेकारी दांडर बेकारी कर दिया जाइतिला? तो केबे 1804 ख्रीष्टाब्द। देख नेक्स्ट प्रश्न 1813 ख्रीष्टाब्द रोडंग जमीदारी उपरे निजर न्याय्य दाबी को फेराइबा पई जगबंधु काहांग पाखरे पिलाने आवेदन करथिले? ना कटकर कमिशन चिरा डरसन। तो पिलाने कटकर कमिशन रचा डक्सन को पिलाने निकट में से कौन करते? ना आवेदन करते। देख 45 नंबर प्रश्न से समय ओडिशार अमलातंत्र पिलाने से समय ओडिशार अमलातंत्र क्यों मानकर प्रतिपत्ति अधिक थिला? क्यों मानक? बंगाली मानक प्रतिपत्ति अधिक थिला। 46 नंबर प्रश्न पाइक विद्रोह समय कटकर मजिस्ट्रेट किए थे? ना एडवर्ड इम्पे थे पाइक विद्रोह समय कटकर मजिस्ट्रेट किए? एडवर्ड इम्पे। नेक्स्ट प्रश्न देख 47 नंबर प्रश्न निर्मुक्त क्यों ख्रीष्टाब्द बक्सी जगबंधु इंग्रेज मान निकट में आत्मसमर्पण करते? ना 1825 ख्रीष्टाब्द
1825 ଖ୍ରୀଷ୍ଟାବ୍ଦରେ ପିଲାମାନେ ବକ୍ସି ଜଗବନ୍ଧୁ ଇଂରେଜମାନଙ୍କ ନିକଟରେ ଆତ୍ମସମର୍ପଣ କରିଥିଲେ ହେଲା ପିଲାମାନେ। ତାପରେ ଦେଖ 48 নম্বର ପ୍ରଶ୍ନ ବକ୍ସି ଜଗବନ୍ଧୁଙ୍କ ନେତୃତ୍ୱରେ ହୋଇଥିବା ବିଦ୍ରୋହକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ? ତ ସମସ୍ତେ ଜାଣିଥିବେ ପାଇକ ବିଦ୍ରୋହ ବା ଖୋର୍ଦ୍ଧା ବିଦ୍ରୋହ। ତାପରେ ଦେଖ ନେକ୍ସଟ ପ୍ରଶ୍ନ ଅଷ୍ଟାଦଶ ଶତାବ୍ଦୀର ଦ୍ୱିତୀୟାର୍ଦ୍ଧରେ ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ଅଞ୍ଚଳରେ ସନ୍ନ୍ୟାସୀ ଆନ୍ଦୋଳନ ମୁଣ୍ଡ ଟେକିଥିଲା? ତ ବେଙ୍ଗଲ ବା ବଙ୍ଗଲା ଠାରେ ସନ୍ନ୍ୟାସୀ ବିଦ୍ରୋହ ଆନ୍ଦୋଳନ ମୁଣ୍ଡ ଟେକିଥିଲା। ତାପରେ ଦେଖ 50 নম্বର ପ୍ରଶ୍ନ ଜଳପାଇଗୁଡ଼ିକ ପିଲାମାନେ ଜଳପାଇଗୁଡ଼ିର ମୁର୍ଶିଦାବାଦ ଏବଂ ବୈକୁଣ୍ଠପୁରର ଆଖପାଖ ଜଙ୍ଗଲରେ ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ବିଦ୍ରୋହ ମୁଣ୍ଡ ଟେକିଥିଲା? ତ ପିଲାମାନେ ସନ୍ନ୍ୟାସୀ ବିଦ୍ରୋହ ଟେକିଥିଲା। ଯେତେବେଳେ ପିଲାମାନେ ସେମାନେ ଯେଉଁ ଯାଉଥିଲେ ଆମ ଜଙ୍ଗଲ ସେପଟକୁ ଯାଇଥିଲେ ତାଙ୍କ ଜଙ୍ଗଲ ପିଲାମାନେ ଲେଖା ହେଉଛି ଏହି ବିଦ୍ରୋହ ମୁଣ୍ଡ ଟେକିଥିଲା ସନ୍ନ୍ୟାସୀ ବିଦ୍ରୋହ। ତାପରେ ଦେଖ 51 নম্বର ପ୍ରଶ୍ନ ବକ୍ସାର ଯୁଦ୍ଧ ପିଲାମାନେ ବକ୍ସାର ଯୁଦ୍ଧ ମନେ ରଖ କେବେ ହୋଇଥିଲା? ନିମ୍ନରେ ଆସିବ ବକ୍ସାର ଯୁଦ୍ଧ ଜିତି କମ୍ପାନୀ ସରକାର ରାଜସ୍ୱ ଆଦାୟ କରିବାକୁ ତାହା ବିରୁଦ୍ଧରେ ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁମାନେ ବିଦ୍ରୋହ କରିଥିଲେ? ନା ସନ୍ନ୍ୟାସୀମାନେ ବିଦ୍ରୋହ କରିଥିଲେ। ତାପରେ ଦେଖ ଦଶମୀ ନାଗା କିଏ ଥିଲେ? ଜାଣିଥିବେ ନାଁଟି ଦଶମୀ ନାଗା କିଏ ଥିଲେ? ନା ସନ୍ନ୍ୟାସୀ ବିଦ୍ରୋହର ଜଣେ ନେତା ଥିଲେ। ସନ୍ନ୍ୟାସୀ ବିଦ୍ରୋହ ଜଣେ ନେତା ଥିଲେ କିଏ? ଦଶମୀ ନାଗା। ତାପରେ ଦେଖ 53 নম্বর প্রশ্ন কেবে লর্ড ডেলহাউসি বিধবা পুনর্বিবাহ আইন প্রচলন করছে? মোস্ট ইম্পর্টান্ট প্রশ্ন কেবে লর্ড ডেলহাউসি বিধবা পুনর্বিবাহ আইন প্রচলন করলে? না 1856 মସିହାରେ। কেবে 1856 মସିହାରେ লর্ড ডেলহাউসি বিধবা পুনর্বিবাহ আইন প্রচলন କରିଥିଲେ। তাপরে দেখো নেক্সট প্রশ্ন কেবে লর্ড উইলিয়ম বেন্টিক পিলাମାନେ মনে রখ কেবে লর্ড উইলিয়ম বেন্টিক ভারতের ইংরাজী শিক্ষা প্রচলন করলে? না 1835 খ্রিস্টাব্দরে। কেবে 1835 খ্রিস্টাব্দরে লর্ড উইলিয়ম বেন্টিক ভারতের ইংরাজী শিক্ষা প্রচলন করলে 1835 খ্রিস্টাব্দরে। তারপরে দেখো 55 নম্বর প্রশ্ন কেবে ব্রিটিশ সরকার ভারতীয় কার্পাস বস্ত্র ব্যবহার ন করিবা পাই এক আইন জারি করলে? 1720 খ্রিস্টাব্দরে করিଥିଲେ। তারপরে নেক্সট প্রশ্ন বহুত ইম্পর্টান্ট প্রশ্ন বিত্তর বহিঃপ্রবাহ তত্ত্বর প্রবক্তা কিଏ ଥିଲେ? ସମସ୍ତେ ଜାଣିଥିବେ ମୁଁ ଲଙ୍ଗ କ୍ୱେଶ୍ଚିନରେ କହିଥିଲି ନା ବିତ୍ତର ବହିଃପ୍ରବକ୍ତା ତତ୍ତ୍ୱର ପ୍ରବକ୍ତା ଥିଲେ ନା ଦାଦାଭାଇ ନାରୋଜି ଥିଲେ। କିଏ ଥିଲେ? ଦାଦାଭାଇ ନାରୋଜି ଥିଲେ। ତାପରେ 57 নম্বর প্রশ্ন 1857 সিপাহী বিদ্রোহ সমୟରେ କିଏ ଭାରତର ବଡ଼ଲାଟ ଥିଲେ? ନା ଲର୍ଡ କ୍ୟାନି ଥିଲେ। କିଏ? ଲର୍ଡ କ୍ୟାନି ଥିଲେ ଭାରତର ବଡ଼ଲାଟ 1857 ସିପାହୀ ବିଦ୍ରୋହ ସମୟରେ। ନେକ୍ସଟ ପ୍ରଶ୍ନ ଦେଖ ଦେଶୀୟ ରାଜ୍ୟଗୁଡ଼ିକୁ ଇଂରେଜ ସାମ୍ରାଜ୍ୟଭୁକ୍ତ କରିବା ପାଇଁ କେଉଁ ବଡ଼ଲାଟ ରାଜସ୍ୱ ଲୋପନୀତି ପ୍ରୟୋଗ କରିଥିଲେ? କିଏ? ନା ଲର୍ଡ ଡେଲହାଉସି କରିଥିଲେ। ତାପରେ ଦେଖ 59 নম্বর ପ୍ରଶ୍ନ କେଉଁ ବଡ଼ଲାଟ ସାମନ୍ତ ସନ୍ଧି ପ୍ରଣୟ କରିଥିଲେ? ମୋଷ୍ଟ ଇମ୍ପର୍ଟାଣ୍ଟ ଲର୍ଡ ଡେଲହାଉସି ୱେଲସେଲି ପିଲାମାନେ ଲର୍ଡ ୱେଲସେଲି ସାମନ୍ତ ସନ୍ଧି ପ୍ରଣୟନ କରିଥିଲେ। ତାପରେ ଦେଖ ନେକ୍ସଟ ପ୍ରଶ୍ନ সিপাহী বিদ্রোহ সময় কিଏ নামকু মাত্র মোগল সম্রাট ଥିଲେ? দ্বিতীয় বাহাদুর শাহ ଥିଲେ ପିଲାମାନେ। এই প্রশ্নটি ইম্পর্টান্ট নুহে। তো দেখো তাপরে নেক্সট ଅଛି 61 কেবে ইংল্যান্ড পার্লিয়ামেন্টরে ভারত শাসন আইন প্রণয়ন করা যাইতিলা? 1858 রে। কেবে 1858 খ্রিস্টাব্দরে ইংল্যান্ডে পার্লিয়ামেন্ট ভারত শাসন আইন প্রণয়ন করা যাইতিলা। তাপরে দেখো 62 নম্বর প্রশ্ন কেবে ভারতর ইস্ট ইন্ডিয়া কোম্পানি শাসন অবসান ঘটিলা? খ্রিস্টপূর্ব 558 কেবে খ্রিস্টাব্দ 558 খ্রিস্টাব্দরে ভারত ইস্ট ইন্ডিয়া কোম্পানি শাসন অবসান ঘটিলা। তারপরে দেখো মোগল সম্রাট দ্বিতীয় বাহাদুর শাহଙ୍କୁ বন্দী করা যাই কেউ স্থানକୁ পঠা যাইতিলা? না রেগুনକୁ পঠা যাইতিলা। তারপরে নেক্সট প্রশ্ন 1858 নভেম্বর পিলাମାନେ নভেম্বর 1 তারিখରେ କିଏ ମହାରାଣୀଙ୍କ ଘୋଷଣାପତ୍ରକୁ ଆହ୍ଲାବାଦ ଠାରେ ଆୟୋଜିତ ଏକ ଦରବାର ପାଠ କରିଥିଲେ? କିଏ? ଲର୍ଡ କ୍ୟାନି। ଇମ୍ପର୍ଟାଣ୍ଟ ପ୍ରଶ୍ନ ଲର୍ଡ କ୍ୟାନି ପିଲାମାନେ। তারপরে দেখো নেক্সট প্রশ্ন কানপুর ঠারে সিপাহী বিদ্রোহ নেতৃত্ব কে নেইଥିଲେ? না নানা সাহেব নেইଥିଲେ। নানা সাহেব পিলাମାନେ নানা সাহেব নেইଥିଲେ। তারপরে দেখো ঝান্সি ঠারে সিপাহী বিদ্রোহ নেতৃত্ব কে নেইଥିଲେ? না রানী লক্ষ্মীবাই নেইଥିଲେ। ঝান্সি ঠারে রানী লক্ষ্মীবাই নেইଥିଲେ। তারপরে বিহারে বিদ্রোহ নেতৃত্ব কে নেইଥିଲେ? কনওয়ার সিং পিলাମାନେ কনওয়ার সিংহ বিহারে বিদ্রোহ নেতৃত্ব নেইଥିଲେ। তারপরে নেক্সট দেখো কেউ ভারতীয় সিপাহী 1857 বিদ্রোহ আরম্ভ করে জেনারেল হিয়র সিংଙ୍କ আদেশরে ফাঁসি খুঁটরে ঝুলিଥିଲେ? না মঙ্গল পাণ্ডে। মহান বিদ্রোহ নেতৃত্ব মধ্যে এই মঙ্গল পাণ্ডে নেইଥିଲେ। তারপরে দেখো
କିଏ ଭାରତର 69 নম্বর প্রশ্ন কিଏ ଭାରତର ପ୍ରଥମ ଭାଇସରାୟ ଭାବେ ପରିଚିତ ଲର୍ଡ କ୍ୟାନି ପ୍ରଥମ ଭାଇସରାୟ ରୂପେ ପରିଚିତ। ତାପରେ ତାନ୍ତିଆ ତୋପେ କିଏ ଥିଲେ? ତାନ୍ତିଆ ତୋପେ କିଏ ଥିଲେ ପିଲାମାନେ? ନା ନାନା ସାହେବଙ୍କ ମନ୍ତ୍ରୀ ଥିଲେ। କିଏ? ନାନା ସାହେବଙ୍କ ମନ୍ତ୍ରୀ ଥିଲେ ତାନ୍ତିଆ ତୋପେ। ତାପରେ 71 নম্বর প্রশ্ন সিপাহী বিদ্রোহরে ওড়িশার নেতৃত্ব কিଏ ନେଇଥିଲେ? বীর সুরেন্দ্র সাଏ ନେଇଥିଲେ। କିଏ? বীর সুরেন্দ্র সাଏ সিপাহী বিদ্রোহর নেতৃত্ব ନେଇଥିଲେ ଓଡ଼ିଶାରେ। তাপরে নেক্সট হচ্ছে 72 নম্বর প্রশ্ন কিଏ সতীদাহ প্রথা উচ্ছেদ আইন প্রচলন করলে? তো লর্ড উইলিয়ম বেন্টিক করেছিলেন। কিଏ? লর্ড উইলিয়ম বেন্টিক সতীদাহ প্রথার উচ্ছেদ করেছিলেন। তাপরে নেক্সট প্রশ্ন ভারতীয় পুলিশ আইন কেবে প্রণয়ন করা যাইতিলা? 1861 রে পিলামানে 1861 রে ভারতীয় পুলিশ আইন প্রণয়ন করা যাইতিলা। তাপরে 74 নম্বর প্রশ্ন কেউ আইন বলরে জমিদার মানে কৃষক ও কোম্পানি মধ্যে ମଧ୍ୟସ୍ଥି ହୋଇ ଅର୍ଥ ଆଦାୟ କରୁଥିଲେ? ଏହି ପ୍ରଶ୍ନଟି ମୁଁ କହିଥିଲି ଲଙ୍ଗ କୋଶ୍ଚିନ୍ରେ। ନା କିଏ? ନା ଚିରସ୍ଥାୟୀ ବନ୍ଦୋବସ୍ତ। କେଉଁ ଆଇନ? ନା ଚିରସ୍ଥାୟୀ ବନ୍ଦୋବସ୍ତ ଆଇନ ବଳରେ ଜମିଦାର ମାନେ କୃଷକ ଓ କମ୍ପାନୀ ମଧ୍ୟରେ ମଧ୍ୟସ୍ଥି ହୋଇ ଅର୍ଥ ଆଦାୟ କରୁଥିଲେ। କିଏ? ଚିରସ୍ଥାୟୀ ବନ୍ଦୋବସ୍ତ ମାଧ୍ୟମରେ। ତାପରେ ଦେଖ ନେକ୍ସଟ ପ୍ରଶ୍ନ ଲକ୍ଷ୍ନୌଠାରେ କିଏ ସିପାହୀ ବିଦ୍ରୋହର ନେତୃତ୍ୱ ନେଇଥିଲେ? ନା ହଜରତ ମହଲ ପିଲାମାନେ। ହଜରତ ମହଲ ଲକ୍ଷ୍ନୌଠାରେ ସିପାହୀ ବିଦ୍ରୋହର ନେତୃତ୍ୱ ହଜରତ ମହଲ ନେଇଥିଲେ। ତାପରେ ଦେଖ ରାଣୀ ଲକ୍ଷ୍ମୀବାଇ ପୁଷ୍ୟପୁତ୍ର କିଏ ଥିଲେ? ଏହା ଦେଖିନି ତ ଆନନ୍ଦ ରାଉତ, ତ ଏହା ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ ନୁହେଁ। ତାପରେ ଦେଖ 77 ସିପାହୀ ବିଦ୍ରୋହରେ କିଏ ପ୍ରଥମେ ଶହୀଦ ହୋଇଯାଇଥିଲେ? ମଙ୍ଗଲ ପାଣ୍ଡେ ଶହୀଦ ହୋଇଯାଇଥିଲେ। କିଏ? ସିପାହୀ ବିଦ୍ରୋହର ନେତୃତ୍ୱ ନେଇଥିଲେ ମଙ୍ଗଲ ପାଣ୍ଡେ ଏବଂ ସେ ଶହୀଦ ହୋଇଯାଇଥିଲେ। ତାପରେ ଦେଖ 78 କିଏ ଚାକିରି ପଞ୍ଜୀକରଣ ଆଇନ ପ୍ରଣୟନ କରିଥିଲେ? ନା ଲର୍ଡ କ୍ୟାନି କରିଥିଲେ। ଚାକିରି ମାନେ ଲେଖିବ ଲର୍ଡ କ୍ୟାନି ପଞ୍ଜୀକରଣ ଆଇନ ପ୍ରଣୟନ କରିଥିଲେ ଚାକିରିରେ। ତାପରେ ଦେଖ ନେକ୍ସଟ ପ୍ରଶ୍ନ ଓଡ଼ିଶା ପ୍ରାଦେଶିକ କଂଗ୍ରେସ କମିଟିର ପ୍ରଥମ ସଭାପତି କିଏ ଥିଲେ? ଗୋପବନ୍ଧୁ ଦାସ ଥିଲେ। କିଏ? ଓଡ଼ିଶା ପ୍ରାଦେଶିକ କଂଗ୍ରେସ କମିଟିର ସଭାପତି ଥିଲେ ଗୋପବନ୍ଧୁ ଦାସ। ତାପରେ 80 নম্বর প্রশ্ন କିଏ ଓଡ଼ିଶାରେ ଅସହଯୋଗ ଆନ୍ଦୋଳନକୁ ସଂଗଠିତ କରାଇଥିଲେ? କିଏ ଓଡ଼ିଶାରେ ଅସହଯୋଗ ଆନ୍ଦୋଳନକୁ ସଂଗଠିତ କରାଇଥିଲେ? ନା ଗୋପବନ୍ଧୁ ଦାସ ସଂଗଠିତ କରାଇଥିଲେ। ତାପରେ ଦେଖ ଅସହଯୋଗ ଆନ୍ଦୋଳନରେ ସାମିଲ ହୋଇଥିବା କର୍ମୀମାନଙ୍କୁ ଶିକ୍ଷା ଦେବା ପାଇଁ ଏବଂ ସେମାନଙ୍କୁ ଆଶ୍ରୟ ଦେବା ପାଇଁ ସ୍ୱରାଜ ଆଶ୍ରମ କେଉଁଠାରେ ପ୍ରତିଷ୍ଠା କରାଯାଇଥିଲା? କାଲି ହିଁ ମୁଁ ଲଙ୍ଗ କୋଶ୍ଚିନ୍ରେ କହିଥିଲି ସ୍ୱରାଜ ଆଶ୍ରମ କହିଲେ ଲେଖିବେ କଟକରେ। କେଉଁଠାରେ? କଟକରେ ଲେଖିବେ। ତାପରେ ଦେଖ 82 নম্বর প্রশ্ন অসহযোগ আন্দোলন কাଳରେ ସ୍ୱରାଜ ମନ୍ଦିର ମଧ୍ୟ ଥିଲା। ସ୍ୱରାଜ ମନ୍ଦିର କେଉଁଠାରେ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ହୋଇଥିଲା? ନା ବାଲେଶ୍ୱରରେ ସ୍ୱରାଜ ମନ୍ଦିର ପ୍ରତିଷ୍ଠା ହୋଇଥିଲା। ମୁଁ ବାଲେଶ୍ୱର କହିଲା ବେଳେ এই ସ୍ୱରାଜ ମନ୍ଦିର କହିଥିଲି। ନା ସ୍ୱରାଜ ମନ୍ଦିର ବାଲେଶ୍ୱରରେ ପ୍ରତିଷ୍ଠା ହୋଇଥିଲା। ତାପରେ ଦେଖ 83 নম্বর ପ୍ରଶ୍ନ ଅସହଯୋଗ ଆନ୍ଦୋଳନ ସମୟରେ ଓଡ଼ିଶାର ସାକ୍ଷୀଗୋପାଳଠାରେ କିଏ ସତ୍ୟବାଦୀ ବନ ବିଦ୍ୟାଳୟ ପ୍ରତିଷ୍ଠା କରିଥିଲେ? ଏହା ତ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଜାଣିଥିବ ଗୋପବନ୍ଧୁ ଦାସ। ତାପରେ ଦେଖ ଭାରତୀୟ ଜାତୀୟ କଂଗ୍ରେସ ଲାହୋର ଅଧିବେଶନରେ କିଏ ଅଧ୍ୟକ୍ଷତା କରିଥିଲେ? ନା ଜବାହରଲାଲ ନେହେରୁ କରିଥିଲେ। କିଏ? ଜବାହରଲାଲ ନେହେରୁ ଲାହୋର ଅଧିବେଶନରେ ଅଧ୍ୟକ୍ଷତା କରିଥିଲେ। ତାପରେ ଦେଖ ନେକ୍ସଟ ପ୍ରଶ୍ନ ଜାତୀୟ କଂଗ୍ରେସ କେଉଁ ଅଧିବେଶନରେ ପୂର୍ଣ୍ଣ ସ୍ୱରାଜ ପ୍ରସ୍ତାବ ଗୃହୀତ ହୋଇଥିଲା? କେଉଁଠାରେ? ଲାହୋର ଅଧିବେଶନରେ ଜାତୀୟ କଂଗ୍ରେସ ପୂର୍ଣ୍ଣ ସ୍ୱରାଜ ପ୍ରସ୍ତାବ ଗୃହୀତ ହୋଇଥିଲା ଲାହୋର ଅଧିବେଶନରେ। ତାପରେ 86 নম্বর প্রশ্ন আইন অমান্য আন্দোলন কেবে আরম্ভ হয়েছিল? ଏହା ତ କହିଥିଲି 1930 କହିଥିଲି 12 ମାର୍ଚ୍ଚ 1930 ମସିହାରେ ଆଇନ ଅମାନ୍ୟ ଆନ୍ଦୋଳନ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିଲା। ତ ପିଲାମାନେ ଏହି ଅସହଯୋଗ ଏବଂ ଆଇନ ଅମାନ୍ୟ ଆନ୍ଦୋଳନ ଏହି ଦୁଇଟି ଲଙ୍ଗ କୋଶ୍ଚିନ୍ରୁ ପିଲାମାନେ ଗୋଟିଏ ଥୁଆ ହେଇକି ଅଛି। କାଲି ଯିବ ଆଉ ଲେଖିବ। ଯେଉଁମାନେ ଏହାର ଆନ୍ସର ପାଇନ ହିଷ୍ଟ୍ରିର ପ୍ଲେଲିଷ୍ଟକୁ ଯାଅ ଏବଂ ସେଠାରେ ପିଲାମାନେ ଦିଆହେଇଛି ତାହାକୁ ଦେଖ। ଅସହଯୋଗ ଆନ୍ଦୋଳନ ଏବଂ ଆଇନ ଅମାନ୍ୟ ଆନ୍ଦୋଳନ ଦୁଇ ଭିତରୁ ପିଲାମାନେ ଗୋଟିଏ ଥୁଆ ହେଇକି ଅଛି। କାଲି ପିଲାମାନେ ଯିବ ଏବଂ ଲେଖିବ এই লং কোশ্চিনটি। তারপরে দেখো গান্ধী ইউরিন চুক্তি কেবে স্বাক্ষরিত হয়েছিল? গান্ধী ইউরিন চুক্তি কেবে স্বাক্ষরিত হয়েছিল? না 27 ফেব্রুয়ারি 1931 মସିହାରେ স্বাক্ষরিত হয়েছিল। 27 ফেব্রুয়ারি 1931 পিলাମାନେ। তারপরে নেক্সট প্রশ্ন দেখো যে সবসক্রাইব করিন পিলাମାନେ সবসক্রাইব করিনিও। তারপরে 88 নম্বর প্রশ্ন ওড়িশারে আইন অমান্য আন্দোলন নেতৃত্ব কে নেইଥିଲେ? না আচার্য হরিহর দাস। କିଏ? ଆଚାର୍ଯ୍ୟ ହରିହର ଦାସ ଓଡ଼ିଶାରେ ଆଇନ ଅମାନ୍ୟ ଆନ୍ଦୋଳନର ନେତୃତ୍ୱ ନେଇଥିଲେ। ତାପରେ 89 নম্বর ପ୍ରଶ୍ନ ଓଡ଼ିଶାର କେଉଁ ସ୍ଥାନରେ ଲବଣ ଆଇନ ଅମାନ୍ୟ କରିବା ପାଇଁ ସ୍ଥିର କରାଯାଇଥିଲା? କେଉଁଠାରେ? ଇଞ୍ଚୁଡ଼ିଠାରେ ଓଡ଼ିଶାର ଲବଣ ଆଇନ ଅମାନ୍ୟ କରିବା ପାଇଁ ସ୍ଥିର କରାଯାଇଥିଲା। ତାପରେ ଦେଖ
नेक्स्ट प्रश्न कुजंग ठारे आईन अमान्य आंदोलन रे किए नेतृत्व नहीं कुजंग ठारे किए नहीं ना नारायण बीरबर सामंत नहीं किए नारायण बीरबर सामंत। तापर देख 1935 भारत शासन आईन क्यों क्यों कमिशन सुपारिश भित्ति प्रणीत होता साइमन कमिशन क्योंटारे साइमन कमिशन पिला माने साइमन कमिशन देखि 3 मार्क 3 मार्क बा 2 मार्क देखि दीजिबो। तापर देख 92 प्रश्न जातीय कांग्रेस केउं अधिवेशन में भारत छाड़ प्रस्ताव गृहीत होता तो बॉम्बे अधिवेशन में क्योंटारे बॉम्बे अधिवेशन में भारत छाड़ आंदोलन प्रस्ताव गृहीत होता। तापर नेक्स्ट प्रश्न केबे कांग्रेस कमिटी इंग्रेज सरकार विरुद्ध में भारत छाड़ प्रस्ताव अनुमोदन करते ना 8 अगस्त 1942 मसीह 8 अगस्त 1942 मसीह पिलामाने कांग्रेस कमिटी इंग्रेज सरकार विरुद्ध में भारत छाड़ प्रस्ताव गृहीत अनुमोदन करते। 94 नंबर प्रश्न भारत छाड़ आंदोलन समय किए भारत बड़लाट थे किए थे ना लॉर्ड लिव पिलामाने ऑप्शन क लॉर्ड लिथगो पिलामाने। तापर 95 प्रश्न भारत छाड़ आंदोलन में गांधी को गिरफ्त करा परे केउठारे रखा जायतिला ना केउठारे रखा जायतिला पिलामाने आगाखा राजप्रसाद रे एठारे रखा जायतिला। तापर 96 नंबर प्रश्न भारत छाड़ आंदोलन सह जड़ित क्यों घटनाटी द्वितीय जानियावाला बाग संहार बोली वर्णित होइअछि तो उत्तर कौन हेबो ना इरम पिलामाने इरम गोलीकांड जो होइतिला केबे होइतिला 28 सेप्टेम्बर 1982 सॉरी पिलामाने 42 इरम घटना। तापर देखो 97 नंबर प्रश्न कोरापुट जिले में भारत छाड़ आंदोलन नेतृत्व किए रही लक्ष्मण नायक नहीं थे। तापर 98 प्रश्न केबे लक्ष्मण नायक फांसी होता ओडिशार पिलामाने फांसी होता क्या लक्ष्मण नायक को केबे होता ना 1943 मसीहा मार्च 29 तारीख 1943 मसीहा मार्च 29 तारीख में लक्ष्मण नायक को फांसी पाई फांसी दि जाइला। तापर रक्त तीर्थ तो समस्त जानते इरम को कहुए। तापर देख 100 नंबर प्रश्न चोरी चौड़ा घटना केबे संगठित होता चोरी चौड़ा 1922 मसीह संगठित होता कन्फ्यूज हे ना पिला मन रख 1922 मसीह होता। तापर 101 केबे महात्मा गांधी ओडिशार आगमन करते केबे 1921 मसीह करते आगमन एवं चोरी चौरा घटना संगठित होता 1922 मसीह। तापर देख 102 नंबर प्रश्न हिंदुस्तान रिपब्लिका संघ केबे गठित होता 1924 मसीह गठित होता। तापर 103 नंबर क्यों अधिवेशन में नेहरू पूर्ण स्वराज प्रस्ताव गृहीत होता ना लाहौर अधिवेशन में पूर्ण स्वराज प्रस्ताव गृहीत होता। तापर 104 नंबर प्रश्न क्यों दिवस को प्रथम स्वाधीनता दिवस रूपे घोषणा कर 26 जनवरी 1930 मसीहा को 50 नुहे पे 26 जनवरी 1950 नुहे 26 जनवरी 1930 को। तापर देख गांधीजी केबे आईन अमान्य आंदोलन आरंभ करते आम तो पढ़ला पिला 1930 मसीह आईन अमान्य आंदोलन होता असहयोग आंदोलन 1920 मसीह होता और भारत छाड़ आंदोलन 1982 मसीह सॉरी 42 मसीह होता। तो मुझे क्लियर कर दूसरी ना आईन अमान्य आंदोलन केबे होता सॉरी पिला असहयोग आंदोलन केबे होता असहयोग 1920 मसीह होता केबे 1920 मसीह होता। तापर आईन अमान्य आंदोलन केबे होता 1930 मसीह होता एवं तापर रहा भारत छाड़ आंदोलन 1942 मसीह होता 42 मसीह होता। तापर देख पे ये 10 वर्ष पर होता तापर 12 वर्ष पर होता। तापर देख प्रथम गोलटेबल बैठक केबे आयोजित होता 1930 मसीह होता केबे आईन अमान्य जब होता 1930 मसीह होता तो गोलटेबल प्रथम गोलटेबल बैठक 1930 मसीह होता। तापर द्वितीय गोलटेबल केबे होता वर्षे पर 1931 मसीह होता। तापर तृतीय गोलटेबल केबे होता 1932 मसीह होता तृतीय गोलटेबल 1932 तो 1930 मसीह गोटे प्रथम गोलटेबल तापर 31 द्वितीय गोलटेबल 32 तृतीय गोलटेबल बैठक होता। तापर देख 109 नंबर प्रश्न किए प्रथमे इंचुटी लवण आईन भंग करते किए प्रथमे इंचुटी लवण आईन भंग करते आचार्य हरिहर भंग करते। तापर देख केबे क्रिप्स मिशन भारत गस्त आसीला क्रिप्स मिशन केबे 1941 मसीह आसीला। तापर देख आ 2-3 प्रश्न अच्छी केबे भारत छाड़ आंदोलन प्रस्ताव गृहीत होता तो मुझे कहली 1942 मसीह होता। तापर देख ब्रिटिश सरकार निर्मुक्त क्या काइजर इ हिंद उपाधि घोषित करते ना महात्मा गांधी को घोषित करते। तापर 113 नंबर प्रश्न प्रथम त्रिरंगा पताका निर्मुक्त क्यों मसीह उत्तोलन कर प्रथम त्रिरंगा डिसेम्बर 31 1929 प्रथम ऑप्शन
डिसेम्बर 31, 1929 देख कांग्रेस लाहोर अधिवेशन में किए पूर्ण स्वराज प्रस्ताव आनी देथिले जवाहरलाल नेहरू आनी देथिले। भारत छाड़ आंदोलन अन्य क्यों नाम परिचित अगस्ट विप्लव नाम परिचित। यही प्रश्नटी पिला माने समस्ते मन रख ना अगस्ट विप्लव भारत छाड़ आंदोलन। तो एतिकी मात्र थिला पिला माने यूनिट 4 रु एतिकी मात्र थिला एमसीक्यू प्रश्न एतिकी पढ़ एवं एग्जाम को जाओ। तो यूनिट 4 रु जो 5टी आसबार अच्छी यही भितर प्रश्न आसब। तो पिला माने समस्ते लाइक कर भिडियो को जो माने नुआ देखुच सब्सक्राइब कर तापरे आमे यूनिट 3 रो आनिबा एमसीक्यू प्रश्न तापरे यूनिट 5 को आमे जिबा। यूनिट 2 पिला माने ऑलरेडी मो दे सारी जो माने पिला माने आउ गोटे कथा कहूची 2 मार्क 3 मार्क एवं 8 मार्क जो माने देखि नांती हिस्ट्री रो प्लेलिस्ट को जानतु एवं सेठारे समस्त 2 मार्क दिया जाइछि 3 मार्क दिया जाइछि 8 मार्क दिया जाइछि एवं एमसीक्यू प्रश्न मध्य दिया जाइछि ताकू देखंतु एवं एग्जाम रे 80 रु 80 स्कोर करंतु।